काय करतो बेस सोपाना रस्त्यामध्ये घात तुझी कसली पकाडा हवे किती केल्यावर तुका पडून बसून ना दोरी ना पळतो मी सापडताना मागोय काय करतो बेस सोपाना रस्त्यामध्ये घात तुझी कसली पकाडा हवे किती केल्यावर तुका पडून बसून ना અને મુણાએ માથે બોર પાવર ડોરી ના કરતા નિતાર કરતા કોઈ પાવર ડોરી ના ડેલી યુ ગોઈંગ you are road middle you are water talking I am a water talking way you are water and the pandit एक तेवढा वेळ